जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के 4 बज गए हवय अउ मैं ओती फल्ली चढ़ाए हवं भूंजे बर, कच्चा फल्ली ना, तो ओला भूंजत हवं। 1 किलो लिए रहेन हमन ह ओ दिन, तेने तब बचे आधा ना, तो ओला मैं ह भूंजत हवं, आधा ल अइसने कच्चा काट ले हवं। अउ पापड़ बनाए रहेंव मैं ह, तो ये वाले ना अच्छा से ना वो नहीं करे रहेन, का कथे, अच्छा से मतलब फेंटाए नहीं रहिस, उबलाए नहीं रहिस ना, पके नहीं रहिस अच्छा से, मतलब तेखर ले ना ये फट फट गे हे अच्छा से, नहीं होए हवय, गोल गोल नहीं बने हवय। तो ओला कच्चा हे थोड़ा सा नहीं निकाले। और एक पन्नी के मस्त ये हो गिस ना, मतलब दो बार ओकर के गंजी में पका पका के बनाए रहेन, तो एक गंजी के मस्त पकिस, एक गंजी के अच्छा नहीं पकिस। तो वो पक गे ना, तो मस्त निकल गे एक एक ठो। और ओला पर्रा म कचरा के सुखो दे हन। और ये वाले ला ये निकाले हन। और मैं खात हती मीठा सलोनी, ज़्यादा नहीं निकाले, दो चार ठो निकाले हन। और ओती बर कपड़ा उपड़ा हेर के रख दी अम्मा। बाद में घर आऊँ, अबे मैं बैठे सब झन। मैं फल्ली ला भूंज ला, ओकर बाद फिर महूँ जाहूँ इहाँ। तो चलो फिर बाद में मिलथन। बस छोटा भी चल दिए उधर, सो के उठिस हे, ओकर डैड लेके उधर चल दिए हे। ओकर बाद फिर मैं उठे हूँ। संगवारी, अभी शाम के 6:30 हो गए हे, ओती ओर मैं ह खाना चढ़ा दी हूँ मुनगा आलू। मोर अउ अम्मा बर बनात हे मुनगा आलू, अउ तुम्हर मामा बर बनात हव ती लाल भाजी। एक जुरी लाल भाजी रहिस ना, तेन म आलू ला डाल के, तो आलू आय? आलू ज्यादा हे। भाजी थोड़कन हो गई। संगवारी हो, बर मोर मुनगा आलू के सब्जी कंप्लीट हे। एती चावल चढ़ा दी हूँ, पानी अभी गरम होथे ना। पानी गरम। अउ एती बर दे लाल भाजी भी बन गे हे। एती सुबह फल्ली भूंजे रहे, तेन रखा हे। दोपहर, शाम को भूंजे रहे जी। ये चावल धो के ले आए हवं। एती बर काय मिर्ची चटनी सुबह के दाल बचे हे। अभी तो मामा अउ छोटा खा ली दाल ला। एती आहे दीक्षा, है ना दीक्षा? ये वाले पापड़ भी सुखाते छे, ये वाले ले मस्त निकाल दिए हैं। तीन ठो पर्रा में हे दे, एक नंबर बने ना दीक्षा। चार ठो हे। ये देखो पापड़ ला। अच्छा सुखाओगे? मस्त एकदम, इतना मोटा मोटा करे ना, मस्त पतला हो गया पन्नी। पतला हो गया अपन। रख दे रही, वो सुबह निकल जाए, सुखोबो। सही फटाका है क्या? हाँ। फूटा नहीं, ऐसे गोल गोल घुमा के। लइका मन वाले फटाका है ना का? एती बाहुबली फटाका लेके आए, देखा। फटाका ले हुआ रे, हाँ, नहीं ले हुआ। आना दीक्षा जराबे। अब कहाँ माचिस पाए तुमन? हाँ, इमे रखिया हो। देखा महू ला, इमे चलाना। अच्छा, जावा ता। छोटा देखाबो करके चल दे। चलो तो फिर भात बन जाही, ओकर बाद फिर मैं आप मन से मिलता हूँ। तो संगवारी हो, अभी रात के बज गए हे, 9 बज के 20 मिनट हो गए हवय, है ना। अउ मैं एती आज दू चोटी करे हव, देखा झट झट के मोर बाल कितना पतला हो गए ने। कुछ दवाई कमेंट करके बताहा, इतना पतला हो गए मोर बाल ह, पूरा झड़ गए हवय। हाँ, झड़ गए, प्लस ये देखा था, ये पूरा टूट टूट के, टूट टूट के छोटे छोटे हो गए हवय, है ना। तो कुछ दवाई कमेंट करके बताहा मोला। हाँ ना मम्मा, क्या बोल रहे? उधर बोल, उधर बोल। और क्या? मम्मा बोल दे तो। मम्मा बोलते हैं पहले। भाग तो फिर भाग, मैं नहीं पाऊंगी तेरे को। तो खाना पीना हो गया हमन के, और खाना पीना खा के फिर थोड़ा सा टहले निकले रहे, टहल के फिर आए, फिर ओकर बाद दे सोए बर आ गए हन। मोर बाल ला मैं देखत हंव बार बार, कितना पतला हो गया करके, मजा नहीं आते एकदम। कटवा दो ऐसे लगत हे, लेकिन मत कटवा कहत हे, तो नहीं कटवात हंव मैं, है ना। तो अब सोए बसे बर आ गए हन, एती बर देखा तो भैया, बैहू, बैहू। नेट कैसे नहीं चलत हे? 2 GB सिरा गया। ए दे। तोर में 5G पकड़त हे? नहीं पकड़े 5G। तो चलो फिर आप सुबह मुलाकात होही आप मन से। गुड नाइट, शुभ रात्रि। संगवारी हो, ये हवय मोर छम छम वाले पायल, मोर करवा चौथ के गिफ्ट तुहर मामा दिस हवय, है ना। मोर पास वो वाले हे, मोटा वाले एक ठो, देख, एक ठो पतला वाले भी हवय, ऐसे डेली यूज वाले। एक बार जब शादी होके आ रहे हंव ना, तो छम छम अउ अब पहिने रहे हंव, ये ह दूसरा बार छम छम तुहर मामा लेके आइस हवय करवा चौथ के मोर गिफ्ट। पहली तो 500 दिस ना, ओकर बाद फिर नीचे आए ना, ऊपर में रहे तो 500 दिस, त नीचे आए ना, त फिर सरप्राइज पैक करवा के लेके आ रहिस, तहाँ फिर दिस हवय। हाँ, तो ये दे, देखो मोर पायल, आरव भी पहिने हे दे छम छम वाले, और मोरो छम छम वाले। हाँ, तो कैसे लगत हे मोर पायल हा, कमेंट करके बताओ।